यात ऐक्यबद्धता लसकुस यानाः झीगु थ्व ज्याझ्वलय् नाप नापं तुं झायादीत इनाप यानाच्वना। गुठी हाम्रो प्राण हो। प्राण हो, प्राण हो। खारेज गर, खारेज गर, खारेज गर। गुठी विधेयक खारेज गर। खारेज गर, खारेज गर। गुठी विधेयक खारेज गर। खारेज गर, खारेज गर। गुठी विधेयक खारेज गर। खारेज गर, खारेज गर। दुःख पायो साराले। गुठी विधेयक खारेज गर। खारेज गर, खारेज गर। खास भने मैले बुझेअनुसार चाहिँ यो गुठीको यो चाहिँ नेपाल सरकारले यो प्राकृतिकरण गठन समावेश गर्न लागेको भनेर चाहिँ यसको गुठी विधेयक खारेज गर्नुपर्छ भनेर चाहिँ यो र्‍याली आयोजना भइरहेको हो। सम्पदा बाँच्न पाइँदैन। पाइँदैन, पाइँदैन। सम्पदा बाँच्न पाइँदैन। पाइँदैन, पाइँदैन। गुठी विधेयक खारेज गर। खारेज गर, खारेज गर। गुठी विधेयक खारेज गर। खारेज गर, खारेज गर। गुठी मास्न पाइँदैन। पाइँदैन, पाइँदैन। गुठी मास्न पाइँदैन। पाइँदैन, पाइँदैन। धर्म संस्कृतिमाथिको हस्तक्षेप बन्द गर। बन्द गर, बन्द गर। धर्म संस्कृतिमाथिको हस्तक्षेप बन्द गर। बन्द गर, बन्द गर। गुठी विधेयक खारेज गर। खारेज गर, खारेज गर। होसियार, होसियार। गुठी विधेयक खारेज गर। गुठी विधेयक खारेज गर। हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँपिं, झीसं थुलि स्यू, थ्व गुठी विधेयक, गुठी विधेयक खारेज गर। नेवाः एकता जिन्दाबाद। आदिवासी जनजाति एक हौं। सम्पदा प्रेमी एक हौं। हामी नेपाली एक हौं। शरणार्थीहरू मुर्दाबाद। हाम्रो सम्पदा मास्ने शरणार्थी हुन्। हाम्रो सम्पदा मास्ने शरणार्थी हुन्। हाम्रो घरमा हमला गर्नेहरू डाका हुन्। हाम्रो सम्पत्तिमा अतिक्रमण गर्नेहरू डाका हुन्। सुभाय्। अहिले कानुनी रूपमा डाका डाल्ने प्रचलन चलेको छ। यो कानुन बनाउने नाममा हाम्रो घर भत्काइएको छ। कानुन बनाउने नाममा हाम्रो गुठीमा अतिक्रमण गरेको छ। कानुन बनाउने नाममा हाम्रो भूमिमा अतिक्रमण गरेको छ। त्यसैको विरुद्धमा आज हामी सारा यहाँ भेला भएका छौँ। यो कुरो सुनिराखेको हुनुपर्छ। मैले आज यो गुठीको विधेयकलाई 104 झीगु संस्कृति, रीतिरिवाज, झीपिं न्हापांनिसें झी थ्व संस्कृति बचय् यायेगु लागि ज्यापु समाज नं उ किसिमं ज्यापु समाज गठन जूगु खः। 2051 साल भाद्र 25 गते थ्व हे संस्कृतित बचय् यायेगु, झी फुक्कसिगु हक हितया सुनिश्चितया लागि ल्वायेगु लागि हे चाहिँ ज्यापु समाज चाहिँ गठन जूगु खः। अय्‌जूगुलिं थौं समाज झी पासापिं, झी जाति खलक 20 खलक चाहिँ मुनाः म्हिगः इमर्जेन्सी बैठक च्वनाः थौंगुपति थ्व सभा सञ्चालन जूवनाच्वंगु खः। अय्‌जूगुलिं जातीय खलकत नं यक्व यक्व सुभाय् बीमाः, थुकित पूवंकेगु लागि छिक अयापिं नेवाःतय्‌सं थ्व गुथि विधेयक खारेज या धाइबलय् झीत गृहमन्त्रीजी छ्यनय् छ्यनय् वयाः झी कथिं दाल। अयाम्ह गृहमन्त्री राजीनामा फ्वनेमाः, गृहमन्त्री राजीनामा दे। गृहमन्त्री राजीनामा दे। थयाउ संस्कृति विरोधी, नेवाःतय्‌गु, नेपालीतय्‌गु पहिचान विरोधी, झीगु झी संस्कृतित झी खतम याइ किसिमय् विधेयकत झी सदनय् यंकाः एकदम बांलाःगु विधेयक जिमिसं पेश यानाम्ह धाइम्ह भूमि सुधार मन्त्री राजीनामा दे। भूमि सुधार मन्त्री राजीनामा दे। भूमि सुधार मन्त्री राजीनामा दे। आदरणीय जनसमुदाय, दाजुकिजा तताकेहेँपिं, झीसं थ्व विधेयकत लित कात यानाच्वनागु दु। झीसं थ्व विधेयक झीगु झी संस्कृति विरुद्ध दु। नेवाःतय्‌गु संस्कृति दल धाःसा जक नेपाल दइ। थ्व संस्कृति विरोधी थ्व झी विधेयक गनं वल? छिकपिन्सं बिचाः यानादिसँ। म्हिगः म्हिगः तिनि अन चाहिँ सोल्टी होटलय् होली वाइन त्वनातःपिन्सं हःगु विधेयक थ्व। नेपाःया संस्कृति, नेवाःया संस्कृति मदु धाःसा नेपाली, नेपाल गन दइ? झीगु राष्ट्रियता, झीगु राष्ट्रिय अस्मितालिसे स्वानाच्वंगु झीगु संस्कृतिमाथिगु दावा बोले यानाः हःगु थ्व विधेयक झीसं थौं थ्व चेतावनी जक खः। यलय् च्वंपिं जनता थन दनाः धयाच्वंगु विधेयक लित का, तर विधेयक लित मकाल धाःसा नारायणहिटी च्वंम्ह सिरपेच पुनातःपिन्त झीसं ख्याना छ्वइपिं जनता खः। खारेज